गोधन न्याय योजना के हितग्राही मन ला मिलिस 18.5 करोड़ रुपया। मुख्यमंत्री अपन जेवनास ले करिन ऑनलाइन पैसा के ट्रांसफर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज गोधन न्याय योजना के हितग्राही मन के खाता म करीब 18.5 करोड़ रुपया जमा कराइन। ये पैसा ऑनलाइन तरीका से सीधा उनकर खाता में जमा कराए गिस हे। मुख्यमंत्री ह बताइन कि ये पैसा 15 जून ले 30 जून तक के गौठान म पशुपालक, ग्रामीण, किसान, भूमिहीन मजदूर मन जौन भी गोबर बेचिन हे, ओखर बदला में ओमन ला ये पैसा दे गे हे। एमा 5 करोड़ 5 लाख रुपया सीधे मजदूर मन के खाता में गिस हे। उहें, गौठान समिति ला करीब 7 करोड़ 80 लाख रुपया के भुगतान करे गे हे, जबकि महिला समूह मन ला 5.5 करोड़ रुपया के भुगतान करे गे हे। एला मिला के अब तक के प्रदेश म गोबर खरीदे के बदले में हितग्राही मन के खाता में 507 करोड़ रुपए ले ज्यादा की राशि जमा कराए जा चुके हे। एमा गोबर विक्रेता मन ला करीब 250 करोड़ रुपए के भुगतान करे गे हे और महिला समूह मन ला घलो लगभग 250 करोड़ रुपए के भुगतान करे गे हे। 20 जुलाई 2020 ले गोधन न्याय योजना के तहत 2 रुपए किलो के दर से गोबर खरीदे जात हे, जेकर बदले में किसान मजदूर मन ला पैसा दे जात हे। प्रदेश में अब तक के करीब 125 लाख क्विंटल गोबर के खरीदी हो चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।